तेरी तो मैं जान काट दूंगा। तो बात तो बता दो, क्या होगी है? मैं न्यू कहूँ थी। हाँ। इब इन सारे बालकां का रिजल्ट आ लिया। अच्छा। अर पूजा ने तो रहण दे, दाखला भरणा है। अर बहू का अर अमित का भरा दे। क्यों? और पूजा का क्यों रहण दे? पूजा का न्यू है, बतेरी पढ़ ली, बीए करा दी। इब अगले रिश्ता देख दे, अगले पढ़ावेंगे तो पढ़ा लेंगे, नहीं अगले की मर्जी। एक बात, सोच ने बदल ले, लोगां बरगी सोच मत ना करे, ठीक सै? बेटी म्हारा बोझ कोन्या, बालक देख लेंगे। अर जितना पढ़ा है ना, इतना पढ़ण दे। अर मैं तन्नै चाहूँ था कि इधर नौकरी लगा के फिर रिश्ता कराएं। मेरी एकली सोच बदल्यां ते समाज बदल जाएगा के? हैं? सारे न्यू कहां भाई, चाहे तो 12 पढ़ा दो, घणी पढ़ाणी भी नहीं चाहिए छोरी। एक बात बताऊं, सब ने सोच लेना, हम अपनी सोच बदलां हां, देश आपे बदल जाएगा। तो सब अपनी अपनी सोच बदल लेंगे तो आपे बदलनी पड़ी देश की। तो ये भी इतने इतने बालकां की फीस पाटे तो कोनी, खर्चे घणे हैं, आमदनी थोड़ी है, हैं? अर इस खेती में के कर लेंगे? अर चल न्यू ला ले, प्रदीप लाग रहा, 15,000 तो लेवे है, के घणे लेवे है वो? सारे काम हो जाएंगे, तन्ने चिंता करने की जरूरत कोनी। के आवे सै, के जा सै, कौन कितने ले सै, पर छोरी ने पढ़ावांगे जितना चालेगी इतने। देख ले स्याणा। देख ले के सब के न्यू लाग रही है, छोरियां 10-12 पढ़ा दो अर टपा दो। अरे कोई ने भी कामयाब करने की सोच लियो। कहूँ तो तेरा भला की हूँ, फिर मेरी के मानना है, तेरी चलाओ। भला की तो तू कहंदी ए कोनी। भाभी। हाँ पूजा। काढ ली के झाड़ू? काढूं पूजा। हाँ यार, पाणी छिड़क ले ना थोड़ा, या धूल उड़ण लाग रही सै। हाँ, थोड़ा बहुत छिड़कना पड़ेगा, तन्ने बेरा कई दिन हो गया, आंधी आण लाग रही है। और रोज शाम ने आंधी आ जाए, इसा ए कर जावे। हाँ। के बात, आज कॉलेज ना गई तू? के तो इब दोबारा तो एडमिशन स्टार्ट होए सै। हाँ, सही कह, तेरे तो एग्जाम थे ना। हाँ, अच्छा, बढ़िया है। और बता, सही चल रही है ना पढ़ाई? जमा सही चल रही है भाभी। पूजा, एक काम कर दे ना। के? माँ ने कह दे, मेरा भी एडमिशन करा देगी। ए भाभी, किसी बात कर रही सै? माँ इब कहवे थी, मैं बोली, इब कल तेरी भाभी का भी एडमिशन करवावांगी थारे यार। हम बाबू ना कर दे। बाबू कितना अट्टा था, बाबू तो पहले ही राजी था पढ़ाण में। सही हो जाएगा पूजा, एडमिशन हो जाएगा तो। तन्ने बेरा है, मन्ने सरकारी नौकरी डांगणा है। के बेरा पूजा, पढ़ लिख के मैं भी सरकारी नौकरी लाग जाऊं। या के बात करी भाभी, पढ़ेगी तो सरकारी नौकरी भी लाग जाएगी। जब तो कहूँ पूजा, फिर मैं तेरे गेल चाल्या करूंगी कॉलेज में। ठीक सै भाभी, मेरा भी सागा हो जाया करेगा, नहीं तो वो ताऊ वाली छोरी भी दूर रहण लाग गई और मन्ने एकला जाणा पड़या करता हर कर। कोई बात नहीं, ये आपां दोनों कट्ठे चालना पड़ेंगे। ठीक सै भाभी। और बता, वे ले आई होगी डीएमसी वगैरह सारे कागज? हाँ, डीएमसी तो मैंने मंगाई ली थी अंकुश पे। अच्छा, यो तो बढ़िया करे भाभी तने। इब एडमिशन होण लाग रही सै, और भाई ने ले जाइए, नहीं तो सागर नहीं मेरे गेला चाल पड़िए, और वे तेरे फार्म भरवा देंगे। तेरे भाई ने तो कित्थे है टेम, तन्ने चालना पड़ेगा मेरे गेल। ठीक सै भाभी, मैं माँ ने कह दूंगी। पर लेकिन एक बार माँ ते तू भी बात कर लिए, और कहे तो थी माँ एडमिशन करवाण की। पूजा, साची बताऊं ने, मन्ने डर लागे माँ का। माँ के खावेगी, कितनी आराम ते बोले है। आराम ते तो बोले है। तन्ने बेरा आज के टाइम पे कोई ना पढ़ावे टाबरां ने, न्यू कहेंगे अपने घरां पढ़, उरे की तरह वो कर रखा हमने कि हमें पढ़ावांगे तन्ने। भाभी, मेरे घर का की इसी सोच कोनी। और मेरा बाबू तो पहला ही कहवे था, लेकिन पहला तो तू ही कोन पढ़ी, न्यू बोली ना मैं कोन पढ़दी, शर्म शर्म के मारी तन्ने हाँ कोन भरी पढ़न की। अर इब काल तो एडमिशन करवाण की कहवे सै। पहले तो मेरे मन में ना थी पढ़न की, लेकिन इब तो मेरे न्यू हो रही है मैं पढ़ ल्यूं। और हाँ, इब तो तेरा भाई भी राजी है कि मैं पढ़ूं। ए भाभी, मेरा भाई तो खुले विचारां का है, उसने तो कदे पहला भी कोन नाटी थी पढ़न की तेरे ताई। हाँ, सही है, कोई बात नहीं, इब तो सारे राजी खुशी हैं, इब तो बढ़िया ढाला मेरा एडमिशन हो जाएगा। और मैं न्यू कहूँ थी, वा ताऊ वाली नेहा कोनी के, तू, मैं अर नेहा तीनों कट्ठे चल पड़ांगे आपां कॉलेज में। ठीक वैसा भाभी, लेकिन यो अमित ने न्यू साया की ढाल मंडराता रहोगा, कित जा सै, के खावे सै, के पीवे सै। कोई बात नहीं, न्यू तो होया करे, इब मैं चलण लाग जाऊंगी ना, किमे ना बोलेगा फिर। ठीक है सै, तेरी तो शर्म कराएगा भाभी थोड़ी बहुत। हाँ, न्यू बता, असाइनमेंट बना ली तने? इब कित के असाइनमेंट, पेपर तो होए सै, इब एडमिशन लेणा सै। इब तो न्यू कह देती असाइनमेंट बना दिए भाभी मेरे। भाभी, वे पेपरां के थे अर वे कद के दे दिए, जमा ए करवा दिए। अच्छा। हाँ। मैं सोची कि पेंडिंग होगी कोई। पेंडिंग कोन था, वो एक रह रहा था, मन्ने दिया कोनी। मैडम बोली, मैं फेर आऊंगी ना कदे, जब दे दिए। चल ठीक सै, तो एक काम करां, मेरे सारे डॉक्यूमेंट्स टोह ल्यां आपां। ठीक, आपने उस दिन टोह के धरे थे रे? हाँ, वो तो धरे थे, लेकिन जो ये भाई लेके आया था ना, वे भी तो देखने पड़ेंगे किधर है, कितने। अर भाभी, वो आधार कार्ड में नाम गलत हो रहा था, वो ठीक करवा लिया? नहीं, वो तो कोनी कराया। इब तो रह रही सै, एक हफ्ता का टाइम सै, और वो दे देंगे ठीक करके ने। अपडेट ही करा लेंगे। हाँ, अपडेट करवा लियो, उसमें ठीक हो जाएगा और फिर एडमिशन हो जाएगा, नहीं तो डेट निकल जाएगी। तो उसमें एक दिक्कत और है ना। क्या हो गया? उसमें तेरे भाई वाला नंबर है, तो तेरा भाई चला जाएगा, फिर ओटीपी कौन बताओगा? फोन करके पूछ लेंगे भाभी, या भी किमे बड़ी बात सै। तन्ने बेरा तो है तेरा भाई फोन कोन ठावे। मैं अपने आप कह दूंगी, नहीं उसने गेला ले चालांगे, एक दिन की छुट्टी मार लेगा, किम्मे कोनी हुआ। एक काम करां, फिर शाम ने चलां आपां। शाम ने करवा, आड़े गाम में करवा लेंगे, बाहर जाने की इतनी जरूरत है कोनी। ए पूजा, गाम में बहुत घणा टेम लागेगा, और जो भ्याणी रेड क्रॉस है ना, उसमें हाथों हाथ दे देंगे। भाभी, गाम में भाई का जान पिछाण का सै, और वो ना 2 दिन में करवा के ठीक और दे देगा, नहीं तो एक हफ्ता लाग जाएगा। चल ठीक सै, तो तू कहे तो मान जाऊंगी। हाँ, ठीक सै भाभी, तू झाड़ू काढ ले और मैं किमे काम और देख लूं। ठीक सै, तू न्यू कर, तू आराम कर ले, मैं कर लूंगी काम। भाई, के देखे फोन में, मन्ने भी दिखा दे। पर तू के देखेगा इसमें? भाई, दे दे ना मन्ने फोन, मैं यूट्यूब पर नाटक देख लूंगा। तू किताब देख ले ना। तो भाई, इब तो पेपर होए हैं, इब के करूं, आगे सी एडमिशन कराओगे जद देखूंगा। तो एडमिशन तो इब होण आला है, +2 का काम है, बोर्ड की क्लास है ना, बेरा हो तो। तो भाई, इबे तो किताब भी कोनी ल्याए हां, तम किताब ल्याके दोगे जद पढ़ांगे। सही है भाई, तू तो आगे के मतलब सारे जवाब ले रहा है। तो रिजल्ट तो आ जाण दे भाई, इबे 11वीं का भी तो रिजल्ट आओगा, फिर उसी बेस पे। अरे आ रहा 11वीं का रिजल्ट, बेरा मन्ने। आ रहा के? हाँ। के मास्टरां ने तेरे तै बताई, म्हारे तै तो कोन जिक्र करया तने। तू बहस करे मेरे गेल, आगे की तैयारी कर ले ना भाई। ठीक सै भाई, कर लूंगा। अरे, तू आग क्यां तै बाळै था आज? आग क्यां तै बाळूं था? कहणा के चाहवै, मैं हुक्का पीऊं हूँ? पीवे भाई, मैंने कई बार देख लिया। ए भाई, झूठ बोलण लाग रही है, बेरा है। ताऊ होर आ रहे थे बैठक में, तो बाबू ने बोल्या, जा हुक्का भर ल्या इन खातर, जां तै आग बाळी थी। कल शाम ने भी ताऊ होर आ रहे थे, जद भर के पिया 9 बजे। वो उस दिन वो हो रहा था, काका फत्तड़ आ रहा था, तन्ने बेरा बैठक में तो आदमी आ ही जाए अपने। अरे तो फिर भी लड़न क्यों लाग गए ताम यार? या कुत्ता बिल्ली आली तू तू मैं मैं खत्म ही कोनी होंदी। हर टेम लड़ी जा भाई यार। नहीं, मेरी वो किट में तै 50 का भी काढ के ले गया। भाई रे। अरे। भाई, मैगी इसने मंगाई थी, बोली 50 रुपये काढ ले जाइए, जब तो खागी मैगी ने। अच्छा, मैंने नू कही थी 50 रुपये लेके जाइए, उसमें तो एक 50 का और था, वो भी ले गया। देख, देख, के झूठ बोलण लाग रही भाई, देख ले, के झूठ बोलण लाग रही। बोले तो 50 का नाम लेती, इब एक और 50 का। ताम भी इतने बाळक कोन रह रे, छोरी तू भी समझ जा, अर तू भी रहे। भाई, मैं तो समझ बाहर पढ़ण जाओ ताम भी। पढ़ण के जा, सारी हाण नुए हांडी जा, मैं घणी बार देखूं इसने। हाँ, तो तू इसने क्यां तै, इसके पीछे क्यां तै पड़ी रह छोरी, नू बता भला तो। मैं के पीछे पड़ूं भाई, यो काम ही इसे करे। हाँ, मैं के ऊपर घूरी है काढे तले तले। भाई, थारी तो अच्छी रामायण हुई। या ही सारी हाण मेरा फोन ना 24 घंटे उसने, इब तो चार्ज लगा के आई हूँ ना, चार्ज लगा, उसमें के बेरा इतने गेम डाउनलोड कर रखे सैं। किम्मे गेम डाउनलोड को, म्हारी ऑनलाइन क्लास लाग्या करदी, ठीक सै ना? मैं तेरी छोरा लाण आला हूँ क्लास तो ऑनलाइन। पबजी खेली जा है आधी आधी रात तक, वो बंदा आ गया, मार मार मार। तो भाई बाहर तो किसे के जावां कोन, तन्ने बेरा तान कह राखी कि आजकल जमाना कोन बाहर तो जाना। आँख फूट जाएंगे टेम तै पहला। किम्मे तो फूट रही सै, इन्ने दिखा ले, चश्मा चढ़ण ने तो इब्बे हो रहा है। रहण दे, आपकी तो जणो डर जाई बे। घणा नी बहस्या करदे, बड्डी सै तेरे तै। भाई, सारी हाण पाछा लागेगी तो के करूं, बताइए। फिर तेरे बुरे की कहवै है, अच्छा खातर कहंदी होगी। तो मैं के इसका बुरा कहूं भाई? परसों बाबू ने सेब ल्याया था, मेरे खातर का मैंने कहा, या खागी सारे। और के, आधी किलो सेब ल्याया था भाई, मेरे तो आधा सेब भी कोन दिया। अरे खाण पीण की चीजां के पीछे क्यों लड़्या करो, मैं और ल्या दूंगा खाण की चीज तो। थारा जो काम सै ताम वो करी जाओ बस। और किमे उसमें पाछा मत हटो। किमे भाई बेरा है, चीज ले आओ ना, लुको किधर देने आ रही आपका बैग में, ये कोई बात सै के? घर में एकली है के, हम भी तो सां। एक भी चीज कोन छोड़ता यो पाछे तै। छोरी दे दिया कर इसने भी। ये रो ही जागा पाछा तो फिर। अरे भाई। इसका खून बळे जा सारा दिन, जब तो इसा हो रहा कांचला सा। हाँ, रहण दे, तू कोनी इतनी मोटी। आई बड़ी। ठीक सै, लड़ो मत इबे। किमे काम सै तमने दोनों के दोनों, यो तो पहला ही बैठा था, तू और आएगी छोरी। मैं काम करवा के आई हूँ भाभी ने सारा रसोई का। भाभी, मन्ने पूछा, तमने बेबे तै तो फोन दुवा दिया, एक मन्ने भी दुवा दियो ना। हाँ, इसने ल्या दियो +2 में फोन। आईफोन दुवा दियो। कोनी। हाँ भाई, आईफोन दुवा दे। तेरे मारूंगा जुत्ती काढ के, आईफोन दुवा दे। दुवा दे भाई, एक बार पाछे कोई पहला पास हो जा +2 में। +2 में पास होए, बस पक्का दुवागा ना? हाँ, पहला पास तो हो। आईफोन है। हाँ, पक्की बात सै। ठीक सै, पास। छोरा कोन के, वो सुमित, उसकी रीस करे सै, उसका पापा ने ल्या के दिया फोन, जद कह है यो फोन ल्याण की। किसे और ने देख के रीस नहीं करनी चाहिए, अपना घर का जुगाड़ भी देखना चाहिए। तो भाई, मेरा भी तो रीस उसकी करो जो अच्छा काम हो, समझा? पढ़ाई की तो माड़े कामां की रीस होती, अर फोन ना तो जो आदमी फोन नहीं ले रहे, उनका ही गुजारा कोनी होंदा। पढ़ाई जरूरी है फिलहाल, तम पढ़ ल्योगे, लिख ल्योगे, कामयाब हो जाओगे। मन्ने जरूरत ही कोनी पड़े दुआ की, मैं दुआन की, फोन, कपड़े, लत्ते, अपना जो जी में आराम तै लियो। इतनी तो सोचा ही कोनी हो। मन्ने ब्याह भी कोनी होगा। भाई, मैं बालक हूँ, मैं ब्याह ही कोनी करूँ भाई, मैं के करूँगा ब्याह करके? डट जा, थोड़े दिन रुक जा। ठीक सै भाई। जाए, कर ले तू तेरा काम। यो तो नुए। बोली बूच सा है यो। हाँ, मैं तो बोली बूच सूं, सारा ज्ञान है भगवान ने इसमें दे दिया। खड़्या हो ले जा। ठीक सै भाई। हाँ, के बात, काम कुम करे ही के? हाँ, काम तो सारा करे ही। फिर उरा के बात, लाइट जा रही है? और लाइट रहवे कद है? मैं तो पंखा बंद कर रखा था, मखा बाल लग गया थी, क्योंकि बुट्टू उतने ही बोल जाते तो मेरा पट्टे। तो गर्मी कितनी है, सारा दिन लाइट जा ही रहे है, 1-2 घंटे आओ है, वा भी दिन में बस। अरे इनका तो यो है, जाड्या में तो उसने काटा कोनी, और गर्मियां में कदे छोड़ा कोनी। गर्मियां में घणा जी दुखी हो जाए। बाकी नू बताओ, रोटी राटी खा ली? खा पी के नीचे हुई, तो नींद आने का टाइम हो रहा है। इब इतनी गर्मी में क्यूकर नींद आओगी? अरे नींद तो आ जाएगी, मेरे एक बात याद आएगी। के? जिक्रा चाल रहा था नीचे, तन्ने के दूधी चढ़ा रखी है सारया के? मैंने आप तो बताई तो थी कि मैं एडमिशन लेऊंगी कॉलेज में। अरे मन्ने आप ती नाट्या था, मना करी थी नी? नहीं। मन्ने देख, प्राइवेट नौकरी मैं करण लाग रहा हूँ, खामखा तू अपना घर ना संभाल लेना है। तो इसी चीज खातर तो मैं एडमिशन लेऊँ कि आप प्राइवेट नौकरी करो, काल ने के बेरा पढ़ लिख के किते सरकारी नौकरी लाग जाए मेरी, कितना बढ़िया काम हो जाएगा, आपने काम करने की जरूरत ना पड़ेगी। इसे सपने तो देख ले जो पूरे हो जा। सरकारी नौकरी नुए कोन धरी, पैसा भी चाहिए गल्ला है। इसा कुछ ना है, अगर मैं पढ़ूंगी ना तो पक्का सरकारी नौकरी लाग जाऊंगी। मैं तो इतना पढ़ लिया, मेरी तो किते को लगी नौकरी, आखिरी में प्राइवेट कंपनी में जॉब करनी पड़ी है। के बेरा भगवान मेरी सुन ले। भगवान अपना खातर बैठा है और खास कर तेरा खातर। तो आप इतनी नेगेटिव क्यों सोचो हो? पॉजिटिव सोचो। नेगेटिव तो मैं नू सोचूं हूँ ना, इतने साल मेहनत करके और आखिरी में जब मैंने प्राइवेट कंपनी में जॉब करनी थी, तो फिर इतना पढ़े का के फायदा होया? क्यों मैंने बाबू और का इतना खर्चा लगवाया? भगवान ने किते ना किते देखे है और किते ना किते साथ देवे है। इसा ना है कि साथ ना देता। झूठ, भगवान साथ देवे है, पर बेरा किनका, जिनके धोरै पहले बतेरे रुपये है। ना ना, भगवान सबकी सुणे है, किसी की पहले सुन ली है तो किसी की बाद में। ये तेरे दिमाग में फितूर बढ़ रहा है, थोड़ा टाइम आओगा ना, जद आपे लिकड़ जाएगा। छोड़ो ने, इब आप बात ने लेके बैठे गए। नू बताओ, एडमिशन करा दोगे नहीं? यार, क्यों बहम कर रही है? खामखा खर्चा है बढ़ेगा। करवा दो ने। जब तो आप पहले तो हाँ भरो थे, लेकिन इब सारा ना भर दो, आप नाट गे। मैंने पूजा ते भी नू कह दी कि तेरा भाई भी कहे एडमिशन की। यार, मैं उस चीज तै कोनी नाटदा। मेरा दुख हो रहा है कि कोई इंसान मेहनत भी करे है और मेहनत करके उसका फल ना मिले ना, जद सारा हौसला टूट जावे इंसान का। मिलेगा, एक दिन जरूर मिलेगा ये फल। कोई नहीं, तू भी करके देख ले तेरे मन की, अगर किमें होंदा हो तो। बाकी मैं तो कहूँ कोनी या बात। ना, मिलेगा। मैं हाँ कर दूँ ना उसने पूजा ने कि तेरे भाई ने भी कह दी। कर दे तो, मैं के नाटूं तने। ठीक है, तो कल चलांगे एडमिशन कराना। मन्ने टाइम कोनी, देख पूजा ने ले जियो। आपने साथ चलना पड़ेगा। क्यों? क्यों, पूजा के तो एग्जाम हो रहे, पूजा ने जाना ही कोनी कॉलेज में। तो के बात होगी, तम दोनों चले जियो। आप चल पड़ियो फिर। यार, ये कोई जिद्दी हो है, मैं काम छोड़ के जाऊंगा के? ठीक है, ये बात तो कह देना, आप तो नुए नखरे करोगे, ये बात आऊँ आपने। भाई, ये तेरा चलित्र मन्ने तो आंदे कोनी, तेरे की ढाल मैं भी नू करके दिखा दूं। हाँ, मैं चलत्तर करूँ ने, किमे ढंग की बात कह दो, चलत्तर करण लाग जाऊं मैं। ये काम आवा आपने। पूछूंगा पहला सुपरवाइजर ने, बात बनेगी तो। हाँ, कर लियो फोन और बता दियो उन्हें। ठीक सै। ठीक है तो। जा। खेत कां जाए थे? यार, मेरी कोनी हिम्मत, इतनी गर्मी मारेगी के खेत में यार। तो बाबू एकला काम किस तरह करेगा? भाई, चाले हो गए, घरां 2-4 मिनट पड़ जान दिया करो यार। लाइट कोनी और के करोगे? खेत में चल जाओ। मन्ने तो या हवा बढ़िया लागे है। बाहर मोटरसाइकिल पर ताती बाला है ना, फूक दे खाल ने। कहूँ माँ ने, वो ये भेजेगा अपने मिनट में। अरे यार, तू पागल है के? माँ ती कहने की जरूरत कोनी किमे भी, थोड़ी देर में आपे चला जाऊंगा। यार अंकित, मन्ने तेरे ते कितनी बार समझा रखी है कि मेरे ते बस में मत बोल्या कर। गेल मेरी ननद भी आओ है, काल ने घर ने बेरा पाट गया तो के करूंगी? तेरी ननद आवे है, फिर उन्हें घरां छोड़ आया कर। हाँ। उसने गैल क्यां तै लिया करे। सही कहा, उसने घरां छोड़ आऊं, उसके कारण तो कॉलेज में आण लाग रही हूँ मैं। जब वा घर ने बैठ जाएगी ना, तो मैं भी घर ने बैठ जाऊंगी। यार मन्ने नहीं बेरा, चाहे उसने ल्या चाहे ना ल्या, मैं तो बस में बोल लूंगा। तेरे सिर्फ मिनट लागेगी अर मेरा कॉलेज मिनट में छूट जाएगा। मैं ना डरता किसे तै, प्यार करूं तेरे तै। हाँ, तू क्यों डरेगा? डरना तो मन्ने पड़ रहा है। तन्ने तो सिर्फ 1 मिनट लागे है कि नू कर दे, नू कर दे। मेरे जी ने पूछ कि मन्ने के के करना पड़ा और के ना करना पड़ता। 70 बहाने मार के आऊं कॉलेज में जाण खातर के हाँ, इब यो काम है, इब यो काम है, लेकिन नहीं, तू तो बस एक बात की जिद्दी लगा ले तो लगा ही ले है। मेरा जी तो कोनी लागदा तेरे तै बोले बिना। तो फोन पे बात कर लिया कर अंकित। फोन पे, फिर फोन पे तू सौ बहाने मार दे है कि मेरी माँ आएगी, मेरा भाई आ गया, कोई आ गया। तो इब के करूँ मैं? जिब भी मन्ने टेम लागे है, जब मैं तेरे कन फोन कर लूँ ना। फिर एक बात करे, हाँ, रोटी खा ली, खा ली, फिर काट दे है। यो काम भी बहुत घणा हो जाए कि मैं तेरे कन एक बार फोन कर लूँ हूँ। तन्ने के बेरा, रात कटनी औखी हो जे है। तेरे तो यही बात आवे है। और हाँ देख, मैं तन्ने प्यार तै समझाऊँ हूँ, प्लीज मन्ने बस में मत बोल्या कर, नहीं यो मेरा कॉलेज कत्ती छूट जाएगा, मैं कॉलेज का मुंह माथा भी ना देख पाऊंगी। नू क्यूकर छूट जेगा कॉलेज? नू छुट्या करे जब छुट्या करे, इतनी मुश्किल तै एडमिशन होया है, इतनी मुश्किल तै नाम कट जाएगा यो। ठीक सै, के आगी समझ? मैं तो बोलूंगा, मन्ने नहीं बेरा, मेरा जी नहीं लगता तेरे बिना बोले। तो एक काम करया कर, जब मैं एकली आऊं ना, जब बोल्या कर तू मेरे ते, नहीं तो कॉलेज में बोल्या कर, ठीक सै? तू कल्ले कदी आंदी तो कोनी, उसने गैल ल्यावे है। तो के करूं मैं, मेरी मजबूरी है ना, तो मैं के उसने लेके राजी हूँ गेल? फिर तो हम अलग अलग बस में आ जाया करो, बस तो बहुत चाले है। बस तो घणी चाले है, नू तो घर के भी छोड़ आवे, लेकिन फिर घर के नू एकली छोड़े तो कोनी। ये भी और ऐसा हो गया, कौन सा बल नहीं मानती तू तो। ठीक सै, तू के किसे की बात माने है? एक बार अगर तन्ने जिद्दी पकड़ ली तो पकड़ ली, फिर तू किसे की ना माने। जब तन्ने बेरा है, मैं अपनी बात मनवाण जाणू, जब भी तू जिद्दी पाड़े है। हाँ, ठीक सै, तो आगी मेरी बात समझ, तू ना माने किसे की। और मैं नू कहूँ थी, मन्ने जोर की भूख लाग रही है, चल किमे खावांगे। चाल, मन्ने भी भूख लाग रही है, तन्ने बेरा है ना, तेरे बिना मैं भी कोन खांदा किमे। ठीक सै, तो चल। चल। इब के करेगा सही, गर्मी रे लू लाग गेर की, धरती ने बढ़िया तपा देगा। के बरड़ाण लाग रहा है? बरड़ाण के लाग रहा हूँ, मखा इब धरती सही तप जाएगी, बाजरा बणागा तगड़ा, देख के कसूती लू चाले है। सदा ए तपे है, तो तप्या कद कोई नहीं। इतनी लू गेलड़ी साल चली थी, 2 दिन ताती बाल। हाँ, वो भूल जाओ, इब काली ने देख के गेलड़ी। हैं, वही बात हो रही, खरबूजा ने देख के खरबूजा रंग बदले। गर्मी तो नुए गेरै है यो। गर्मी तो गेरेगा, गर्मियां के दिन सैं जी। अरे न्यू कहूँ, वो भैंस जमा टल गई बे। फिर के करां, तो भैंस तो टलेगी इसी गर्मी में। फिर टलेगी तो। आटा दूध सूख रहा, तू भैंस ने रोवे है। स्याणा, फिर कै जणे हां घर में, चाह गेला रोटी कोनी खाई जांदी, अर बालक पढ़े भी सैं, दूध बिना कोनी सरदा। तन्ने चाह गैल कौन कह सै, सीत गैल खा लिया करे। अच्छा, और वो भी मांग्योड़ा। क्यों, मांगेड़ा सीत का के हो रहा सै? मांगेड़ा सीत में कोन सरै, जमा पाणी बरगा घाले है, और तड़के बालक स्कूल में जावे, उस टाइम तो बिलांदी है कोन लुगाई, न्यू कह दे फेर आइए। तो इतनी बखत तो जाया क्यों करे? थोड़ी वार ही जाया करे, और जब लिया करे। अच्छा, फिर वो बालक स्कूल में भीग जांगे, फिर वा लासी लेके कुत्त्यां ने घालनी है। अरे तो स्कूल में तो आवें कोन के, आण के खा लेंगे। आके खा लेंगे, आवेंगे इतणा वा खाटी होई पावेगी। तड़के तड़के पिया करे लासी। आ फ्रिज में धर दे, वो फ्रिज क्यां खातर चलाए राखो, फिर बिजली का भी खर्चा कर रखा। ए भगवान, इसी सुथरी लासी कोई नहीं, दोपहर पाछे खाटी हो जा है। के करूं, किसका बिलोना पाड़ के ले तेरे खातर बढ़िया? मैं बिलोना पाड़न की कोन कह री, भैंस लिया एक। अच्छा, बात या है, भैंस लियाऊं। हाँ। ये न्यू बेरा तने 80,000 वाली भैंस के 1.5 लाख रुपये मांगे के, दूण हो रही सीधी। हाँ, फिर दूण हो रही, मैं डोल उठाए हांडे जाऊं, वा कोन दिखदी तने। भाई, सही कही है, लुगाई का तो बुद्धि पाछे मत हो है। और अब बावली लुगाई न्यू देख ले, इतने रुपये कितना होंगे? स्याणा, एक बात बता, रुपये दिखे, बालकां का लुकासणा कोन दिखदा, पढ़े हैं ये किमे? 12 मास देणा रहा है, 1-2 महीने टाल हो जाए ना, किमे बिजली कोना। पूरे 3 महीने में ब्याओगी, और मोल दूध लेंगे ना, तो 50,000 किलो तो दूध पी जाएंगे, 5 किलो दूध भी ना कोन सरता। ले भाई। तेरी बैठक में बाजा सारा दिन चाह तो। फिर आए गए ना, चाह की घूंट तो पीणी ही पड़ेगी। फिर जदे तो कोन स्याणा, भैंस भी ना कोनी सरदा। आ देखांगे, ल्यावांगे। ल्यावांगे। घर कोन्या बेरी, जेठ के महीने में लागेगा टेम। तू तो हथेली में सरसों मारी करो, जो आज जैसा न ल्या के खूंटा बांध दियो। ये जेठ का महीना तो इसी तिसी करा रहा है, नी मेरी तो भाण भाईली बतेरी थी, दूध भी लियांदी, लासी भी लियांदी, सब कई तंगी आ रही इस महीना में। जेठ के महीने काट लेना आगे ही तो। ना, ना, आप आपका सर है इब तो, कोई मैं कोन हांडूं डोलू लेकर। ये कहा करें, वह तो है भाण भायली जो बखत पड़े पे काम आवे। ये कोई काम ना आंदा, अर तू हांड जागी। काम आ जाए या करड़ी टेम सै, सब कै गेल न्यू बण रही है। जब म्हारा देणा होए ना, अर वो तेरी भायली का देणा ना होए, तो तू खूब काम आवे उनका। मेरी बात सुन ले, ल्याणी हो तो ल्या दे, नी मैं मेरे भाई धोरै फोन करूंगी, चाहे कितना के ये मैं सै, और वो छोड़ के जाओ और पीसे लेगा तू। कौन सा कहेगी तेरे भाई ने, कौन सा सही सा भला? क्यों, मेरे के घणे भाई हैं, हैं? तू जगदीश ने कहेगी, है ना? हाँ, उसे वो ने। लागत ने स्याणा। वो है हमारा तो स्याणा। अर मैंने कुछ तो बेवड़ा आदमी कोनी। बेवड़ा बेशक हो, टेम पे काम आ जा, इब फोन कर दूंगी ना, चाहे कित्ते तै सगार्या में तै, गुआंढ में तै, म्हैस लेके आवेगा। रहण दे, बेरा मन्ने किसी की लेके आवेगा, किसी की रुंडी खरीदनी आऊं उसने। क्यों? क्या था? वो प्या का पौवा। उसने के भेड़ चराई है, उसने भैंस खरीदी कोनी, वो दूध कोन पींदा। एक भी भैंस में भला पाई सै उसकी लेड़िया में। क्यों? आई साल का डंडा लाते एक डाकता है। मेरी बात सुन ले, महंगी सस्ती हो जा है, फिर भैंस ल्या देगा। महंगी सस्ती ना रहण दे, हम देख के बाकी चीज ल्यावांगे। और हमने ज्ञान सै। ज्ञान सै ना? वकीलां के बालक कोनी, जमींदार बालक सां। तने ज्ञान है ना, तो तेरा ज्ञान बरत ले। मन्ने तो भैंस चाहिए, तू ल्या दे, नहीं मैं उड़े फोन करूंगी। पर रहण दे, तू फोन करण दे, ल्या दूंगा, कहण दे रे, 5-7 दिन लागेंगे। मैं न्यू कहूं थी, आज गई सवेरे रामफल की बू ने इसा उलाहना दे दिया। हैं? के लासी के लासी की बात है। एक बात बताऊं? हैं? लुगाई ये बात छोड़ के है ना, अरे तान्या ने एक दिन नाक के ऊपर ना धरया करते, नाक होया। अच्छा। जम का मंडप है। अच्छा, सुणो ना, बात इसी कह दी उसने। इसी के कह दी तेरे ताई? ले, न्यू कहा, हाँ, ताऊ तो चौधरी को और तू डोलू उठा के मार आएगी। तेरी सासू तो बोली म्हारे कदे कोनी आई थी लासी लेण। मखा बेबे कोई नहीं, एक दो दिन में ल्यावेगा तेरा जेठ भैंस। ले भाई। हाँ। लुगाइयां ने तो यो डोलू उठा के लासी लेण अड़ोसी पड़ोसी का जाया करे और कित जाया करे। कोनी रह रही वो पहले की टेम है। तेरे बरगी सै सारी, सलीखा तो कोनी बोलण का। अच्छा। देखो, ल्याऊंगा एक दो दिन में, अक इब्बे ल्याऊंगी सही खोल के। हे भगवान, दे माणस के वो खा के जोर आवे है। जा तू चाय। वो तो माणस कोनी बनाए भगवान ने। नहीं मेरी लुगाई का कर तो पहली न्यू हजार भैंस और जा चाहे सूट और आज इतना कोनी बनाई तू भगवान ने, जा। इब सीळा पाणी ल्या और चाय घूंट बणा ल्या, जा। बस। हाँ, ब्याना आयो तेरा ठाण का, ना तो तन्ने पाणी पीणा और ना तन्ने चाय पीणी। मैं चला जागा। बैठे रे, तू क्यां ने चला जागा? भैंस ल्याऊंगा तेरे खातर है, और भैंस लेके बड़ूंगा उल्टा करना है, और क्या करूं? चल फिर तो चाय पी के बिक जी, पाणी पी के बिक जी। हाँ, इब ले आओगी। हाँ, बेरा नी कित जा रही सै, इब लगी कोनी आई। कोई हाय पूजा, अड़ै क्यां तै बैठ गई तू मंदिर आगे? हैं? न्यूए बैठी हूँ माँ। न्यू के भीतर बैठ जांदी, आड़ै बलत में बैठी तू। अर मुंह क्यां तै बणा रही, के हो गया? माँ, वा मेरी भाभी ने समझा दे ने, ना तो वा टेम पै आंदी, और बस लिकड़ गई, 1 घंटा लेट आई सां। बेबे, के करूं, मैं न्यू सोचूं थी, आपे सुधर जा, आपे सुधर जा। और फिर माँ, कॉलेज में भी कोनी रहंदी आधी हाण, तो मैं बाहर ही देखूं सूं, और मैं ढूंढ ढूंढ के थक जाऊं सूं, कित जा रही सै, कित जा रही सै। इसका अता पता नहीं लाग्या मन्ने, कित जा है, कित नहीं। बता, ये लक्षण है इसके, हैं? जदे तो इनके घरक्यां ने इसकी तोली रहंद काटी थी, 18 की होंदे ब्याह दी, हैं? अर आपणे देख, तू 22 की हो रही है, हमने जब अमीर न्यू डर कोनी। अर माँ, कह दूं ना, कित जा रही थी, कितना पूछ लूं, तो इसी बेइज्जती तारै मेरी छोरियां में, जो वा न्यू सर पर चढ़ जागी। धमका दिया करे, न्यू कह मेरे भाई ने बता दिया ना, कॉलेज तै के तेरी घर तै भी छुट्टी करवा दूंगी, पढ़ना तो ठीक पढ़ ले। माँ, के धमका दूं मैं, फिर नीचे खैंच जाऊं। मैंने सोचा के घुळूं इस गैलां भी, इस बरगी हो जूंगी। अरे इसमें भी अपने घर की बेइज्जती सै माँ। वा तू समझे बेटी, वा कोन समझदी। अर हालांकि उम्र में तेरे तै वा बड्डी है। के बताऊं माँ? बताऊं के, कहना ही पड़ेगा घरक्यां ने, हैं? अर नहीं मैं पकड़ के इसकी चोटली पाड़ दूंगी, घरां बिठा लूंगी। लोगां की बहू घरां काम करें, कौन पढ़ा कॉलेज में? तेरे बाबू की इसी तिसी हो रही है। माँ, मैं तो इसे बात के कारण डरूं छूं, अगर भाई आगे बता दी ना, फिर काल नै वे लड़ाई होवेंगी, लोग तमाशे देखेंगे। ए, इसके लिच्छण मैं जाणू हूँ, इसके दिमाग की मैं जाणू हूँ। या प्रदीप आगे तो बन जाए सूधी, तेरा बाबू आगे भी सूधी। अर या न्यू सोचे है, पूजा ने मैं घरां बिठा दूं, नाम काट के, बदनामी ला के, हैं, फिर मैं यो काम होण कोन दूं, मैं जाणू इसने। माँ, ना तो या मेरे गैलां जांदी, ना मेरे गैलां आंदी। सवेरे मेरे जाण तै पहला ही लिकड़ जागी अगली। देख ले। हैं? जावां तो एक ही कॉलेज में सां, अर एक ही क्लास में। हाँ, देनी कर राखी इसने, अर कह द्यांगे। तो सिर पै आवै सीधी। और एक भी लेक्चर कोन लगाया माँ, न्यू कह दे ना सूण का, इस महीने में तो एक भी लेक्चर कोन लगाया। और के गू खाण जाया करे है? दिखदी ए कोनी मन्ने कॉलेज में, बेरा नी कित रह सै। इसी यार, इसी इसकी भायली होंगी। वे इसी इसी रहवै, इसके गेला सारी टिंगरां गेला हांडी जा माँ। ए भाई रो यो, मैं सोची छोरियां गेले, इतनी बेकार हो रही है या। तो उस कॉलेज में छोरे भी तो पढ़े माँ, और वे सारी हाण ना छोरां के ग्रुप बना के बैठी रहेगी, पढ़ाई तो करती हाँ, उड़ै प्रधान बणदी होगी, री फड़ेड़ी तो सै, हैं? जदे तो या सिंगर के जावै। जिसने पढ़ना है ना बेटी, उसमें सिंगरण की जरूरत कोनी होंदी, उसमें दिमाग की जरूरत हो है। या तो सवेरे लागे तैयार होण ने। अरे माँ, जणु तो या कोई फंक्शन में जावे। मेरी सहेली भी सारी उड़ै न्यू कहवै सै, या तेरी भाभी सै के, तेरे गेला तो रहंदी ए कोनी, तेरे गेला ना बैठदी, ना खांदी पींदी। ये है तो भाभी दुश्मननी बन रही है या, हैं? करां के न्यू कह, हाँ, म्हे तो न्यू सोचां थे, ले पढ़ा द्यां, पढ़ लिख के किमे अगर नौकरी लाग जाएगी, जमाना महंगाई का हुआ, इस खेती में तो किमे कोनी होंदा, फिर इसके लिच्छण कोनी बेटी। माँ, इसके लिच्छण के करे थे? जब लग एडमिशन कोन करवाया, जब तो न्यू, हाय मन्ने पढ़ना सै, हाय मन्ने पढ़ना सै, अर एडमिशन करवा दिया ना, एक दिन भी कॉलेज में क्लास कोन लगांदी या। अर पूजा, तन्ने इतनी सारी बात है, ये आज बताई है, कदे पहला तो कोनी बताई। मैं समझाऊंगी उसने, मेरे तो मानगी तो ठीक है, नहीं फिर प्रदीप ने बताऊंगी। हाय माँ, जब मैं तन्ने पहला बताऊं अर ने, मन्ने न्यू था सुधर जाएगी किमे नी, और फिर भाई भी न्यू कह देगा, या तो सारी हाण इसके पाछे लागी रहे, इसकी भाभी के। और माँ, इस बात ने तो छोड़, और वा मेरे गेला कोन जाया करे सोनिया कॉलेज में? हाँ। वा देख कई बार अपने घर ने भी आ। आहो, बात भी है किमे? उसका ब्याह सै माँ। अच्छा। अर मन्ने उसके ब्याह में जाणा है, तू मेरे खातर सूट ल्या दे। आए, वा मांग दी। और? और ब्याह भी गेले ही है। इब सै उसका 5-6 दिन। तेरे तो घणी बड्डी तो कोनी पूजा, तेरे हाण की है। फिर माँ उनका ने उसका भाई का करया ने, तो उसका भी गेला ही कर दिया। अच्छा, शहर में मांगी गांव में बेटी? शहर में ब्याही माँ वा। दोनों भाण भाइयां का कट्ठा ही करेंगे। कट्ठा, ब्याह तो कट्ठा करेंगे। हाँ। और न्यू अलग अलग करे उनकी। अच्छा, गांव तो न्यारे हैं। हाँ। चल ठीक है, फिर तेरी फ्रेंड खातर किमे सूट साट भी चाहिएगा, गिफ्ट दे के आवेगी? माँ, मैं गिफ्ट दे आऊंगी। हाँ, चल। न्यू भी आपने तो न्यूंदा तो आवेगा घर ने, जाणा भी पड़ेगा। जाणा पड़ेगा। थे शीघ्र न्यूंदा दुआवांगे। अच्छा, सारे जण्या का। हाँ। बेबे, न्यू कह, तेरी मेरी वो है, मेरे बाबू इतनी दूर लग म्हारे कोनी निभै, हैं? तू जाओ ने गिफ्ट ले जिए, और मैं एक सुथरा पैंट बुशर्ट घाल दूंगी और सूट घाल दूंगी, हैं? न्यू कह दी, ये मेरी माँ ने दी है, क्यों अपना आईडी है वा छोरी घरां। ठीक। मुंह लागदी सी है ना, अर न्यू कहा करे, दान हो जाएगा, हैं? ठीक सै। और 1100 रुपये तेरे बाबू का नाम लिखाइए, कन्यादान है। ठीक सै, मैं कर दूंगी। न्यू है बेटी, अच्छी बातां तो भाजदे कोनी, अर न्याऊआं का आपां साथ लेंदे कोनी। हैं, अर घणी आपां ने रामायण गाणी कोनी, तेरा सूट सिमा लिए, अर टप दणी बिक जी, ये जाओगी तेरे गेला। मैं कोन लेके जांदी इसने, ओड़े बेइज्जती करवाओगी जाके ने। खड़ी हो जाएगी किते किते जाके ने। सही जगह तो या जाओ भी कोनी, या कोसी भली है। हाँ, न्यू कह देगी, मेरी क्लास लागेगी, मैं कोन जांदी। आओ, पड़ी रहण दे। चल, घणा दिमाग खराब ना करया कर, तू पढ़ ले। चल। तू ना किते इसकी बातां में आ जिए। मैं किते कोनी आऊँ, चाय बना दे, सिर दुखे है मेरा। चल, बनाऊंगी। किताब हाथ में लेके के साबित करना चाहोगे, तू पढ़े है, हैं? के कर रही है भाभी यो? के कर रही हूँ? तू बता तन्ने के करया है, के कही तन्ने माँ तै? मन्ने के कही, जो बात साची थी वा ए बताई है। साची बात बस तन्ने बताणी आवे के? घणी ज्ञान की देवी बने है। भाभी, इसमें ज्ञान वाली के बात है? जो सही सै वो सही सै और जो गलत सै वो गलत है। तन्ने ही बेरा सब किमे के सही है, के गलत है। तो भाभी हाथ क्यां तै मरोड़न लाग रही सै, मन्ने साची बात बताई है माँ के। तू साची ना बताती, तू सबके घर पड़वाण पे लाग रही है। तू चाहवे न्यू के मैं इस घर तै बाहर निकल जाऊं। मन्ने किसे का घर कोन पड़वाया, तू ए कॉलेज में क्लास ना लगांदी, और के मन्ने झूठ बोल्या है? तो फिर के होग्या क्लास ना लगाती, कॉलेज में तो जाऊं ने। फिर कॉलेज में जाण का फायदा के है? अगर ओड़े जाके नुए बैठना है तो टाळे कर दे जाण की। अरे मन्ने एक बात बता, तेरे तै कॉलेज की बात घर ने बताण की किसने कही थी? फिर पूछेंगे तो बताऊंगी। क्यों बताओगी? तू घणी दादी पाक रही है जो तू बताओगी? तो मेरी माँ ने मेरे पे पूछा है, किस तरिया चाल रही है, किस तरिया नहीं। हाँ, इब तू बताओगी तेरी माँ ने कि मैं क्या करूँ और क्या नहीं। मेरी बात सुन ले, अगर तन्ने आगे तै किमे कही है ना, तो अपना हिसाब लगा लिए। जब मैं बोलण पाई ना, तू तो नहीं, तेरा भाई भी इस घर तै बाहर पाओगा। भाभी, बोल ले, हम दोनों बहन भाइयां ने इसा के गलत काम करा सै जो हम दोनों इस घर तै बाहर पावांगे? करण की जरूरत ना होया करती, बस बताणिया होशियार होना चाहिए। अर बात में बहुत घणी हाँ। अर मेरी बात सुन ले, अगर आगे तै मेरा जिक्रा कित्ते भी कर दिया ना, इसा काम कर दूं, खावे ना कुत्ते खीर, इस घर तै मिनट में बाहर पाओगे तम। भाभी, इतनी वो मत ना बोल ले। तेरा भी यो घर सै। मेरी बात सुन ले, तो मेरा घर है तो मेरा जिक्र कित्ते भी नहीं करेगी। मैं चाहे किम्मे करूँ कॉलेज में, किम्मे ना करूँ, तन्ने कोई मतलब नहीं होना चाहिए उसतै। ना, तू कॉलेज में एडमिशन लेण तै पहला तो इतनी इतनी बड़ी बात मारया करती, मन्ने पढ़णा सै, सरकारी नौकरी लागणी सै, ये कित गए वे? फिर तू क्यों ज्ञान देण लाग रही है? घणी बड़ी होगी तू, छोटी है, छोटी बन के रह ले। तो मेरे गेल पढ़ेगी, जावेगी ना, तो घर में भी सारी बात होवेगी। हाँ, बस तो एक काम करांगे, तू अपणा अलग जाइए अर मैं अलग जाऊंगी। मैं तो अलग जाऊं ही सूं, मेरे गेल कद गई है तू? बस तो इब कदे भी जाऊंगी कोनी तेरे गेले। फिर कम तै कम क्लास तो लगवा ले, म्हारे घर की इज्जत तो राख ले। राख राखी इज्जत, घणी फालतू मत बोले, सर तै ऊपर बोलण लाग रही तू। इब तू ये बोल बोले है ना, अर भाई ने बेरा पटेगा, सोच लिए तेरे गेला के बनेगी। इब भी तेरे तै इतनी बात समझाई, समझ ना आई, नू कही जबान ना खोलनी, अर फेर खोलण लागी जबान तू। मेरे तो समझ में आ रही सै भाभी। आगी तेरे समझ, बहुत सुथरी ढाल समझ लिए, नहीं तो ये घर घर नहीं पाओगा, जाले लागे पाओगे। सोच लिए। भाभी है ना, जब इज्जत राख रही सूं, नी मन्ने भी खोलणे आवे सै ढोल से। क्या करेगी? हाँ, ठाओगी? ठा, ठा। मेरी माँ ने ये संस्कार कोन दिए मेरे ताई, तेरे माँ बाप ने इसे संस्कार दे रखे हैं। हाँ, तेरे माँ बाप ने संस्कार दे रखे कि चुगली चाटा में ध्यान दिए बेटा, पढ़ने पे ध्यान मत दिए। जो सच्चाई सै ना, वा तो बोल लेगी, चाहे आज नहीं तो कल भी देख लिए। तो नू कर, तू सच्चाई बता, जा, जा। मन्ने तो जा बता। मन्ने जो बताणा है ना, मन्ने माँ के बता दी। हाँ, तो इब तू जबान खोलिए, तने मैं बताऊं, तने पढ़ाऊंगी ना, लेक्चरर मैं लगाऊंगी तने। मन्ने बताने की जरूरत कोनी भाभी, एक दिन तेरी सच्चाई। इब नू कर, चली जा उड़ै तै, जा। दिमाग खराब, जबान ए बहुत काटे है। सुनोगे? बोल। मैं नू कहूँ थी, मन्ने किमे रुपया की जरूरत थी। रुपया की जरूरत है? हाँ। क्यों, के ल्याओगी साथ? कि मैं कॉलेज में जाऊँ हूँ ना, तो वहाँ पे फेयरवेल पार्टी है, तो 500-500 रुपए तो वो मांगे हैं, और एक सूट लेके आऊंगी और छोटा मोटा और सामान लाना है। यार, तन्ने नू बेरा है, मैं प्राइवेट नौकरी करूँ। तो फिर थोड़े तो रुपये मांगे हैं, नू तो है कोन 10-20 हजार रुपये मांगे हैं, 5-7 हजार रुपये कहूँ हूँ। 5-7 हजार तो तू नू कहवे है, जणू 500-400 रुपये हो। इतना भी ना कर सकते के आप मेरे खातर? जब सारी छोरी पार्टी में जाऊंगी और मैं ना जाऊंगी, किसा फील होगा मन्ने? यार, तो पार्टी आले नू थोड़ा ना कहे है कि तू 5000 रुपये ले आओगी, जब तन्ने पार्टी में बड़न देवांगे। तो एक बात बताओ, हे मैं नू ही चली जाऊँ कोई पार्टी में? कम से कम तैयार व्यार तो होके जाऊंगी। अरे तू और सूट बतेरे सै, सो घरां सूट रहे, वे पहर जिए। नया सूट ले आऊंगी, वो ही पहरूंगी यार। यार, ये तो उल्टी जिद्दी है। नया सूट ले आओगी, खर्चा बैठेगा खामखा, मैं किस पर ले आऊंगा रुपये? तनख्वाह लग मिली कोनी है। थोड़ा बहुत मेरे कानी भी देख ले, नू देख ले, थारा एडमिशन करवाया, तीन तीन फीस जावा है। वा ए बात है, ये मैंने आप तै कह दी तो नाटो गए, अगर ये आपकी भाण कह दे तो मिनट में हाँ कर दो। यार, यो तेरा पट रहा फितूर बेमतलब का। मन्ने तो अमित इन्नू बराबर हो। अगर ये अमित और पूजा कह दे ना, मिनट में तम उन्हें कपड़े दुआ दो। बाबू ने कपड़े का मिल को लगा रखा, जो ये कहेंगे अर कंधी मैं दुआ दूंगा। अर इबे तो फसल के रुपये भी कोनी आए हैं। समझ गई मैं, देने कोनी आपने रुपये, और रुपये धरे हैं आप धरे। अरे घरां रुपये धरे हैं तो इसका मतलब नू कोनी अक वे बेफालतू के हैं, काम खातर धर राखे हैं, खाद बीज भी आओगा। मतलब मैं बेफालतू खातर रुपये मांगू? सही है, आपका काम बढ़िया है। यार, तन्ने इतनी जिद्दी करनी कड़े तै सीख ली? पहला तो कोन थी इसी। कॉलेज में जाए पाछे दिन ब दिन बदलदी जा है। जिद्दी क्यों होती? इब रुपये मांग ली तो मैं जिद्दी होगी, किमे और कहे तो मैं जिद्दी होगी? आपका काम एक नंबर का है, जो जी में आवे बात कह दो आप। ये बालक आली जिद है, और किमे कोनी। तो बालक क्यों है? यार, गृहस्थी में पां टेक रख्या है, बालक कुकर है तू? ठीक सै, ना देने आप रुपये, नू करो, आप मन्ने बाजार में ले चालियो फिर। यार, फेर वा ए बात सै, ले चक्कू ने तरबूज पे गेर ले, चाहे तरबूज ने चक्कू पे गेर ले, कटना तो आखिरी में तरबूज ने सै। तो एक काम मैं तन्ने लेके जाऊंगा तो भी खर्चा होना है, अर तन्ने रुपये दूंगा तो भी खर्चा होना है। हाँ, तो आपका नू बेईमान है ना कि मैं घणे रुपये लेऊं, तो आप मन्ने बाजार में ले चालियो, बात खत्म। तो टाल ए कर दे ना बाजार में जाने की। क्यों, जाऊंगी मैं तो। मसला खत्म हो जाएगा। जाऊंगी। मान जा, किमे कोन रे बात, बाबू ने बेरा पाट गया ना, मेरी खाल तार देगा। सारे एक से हो रहे इस घर में, किसे ने भी कह दूं। यार हद है तू, मतलब मेरे तै बात करदे करदे पूरे घर के बीच में क्यों ल्याया करे है? उनने के ठा रख्या भाई तेरा? ठीक सै, तो होगी गलती, ले चलो बाजार में। बस, कंधी होगी गलती, एक काम करां, वो जो आपके दोस्त की दुकान है ना, उस पे चाल पड़ां, उधार तो हो जाएगी उस पे। उसके तो देने ही कोनी। तो वो तो फ्री में दे देगा। फिर उसके तो आप बाद में दे सको ना। बाद में हिसाब कौन देगा बाबू ने? हाँ। एक तो नहीं मीठे मीठे लकोसे मेरे मत लगाया कर। हद कर दी यार, आदमी सोचण पर इतना मजबूर हो जाए कि करूं कि ना करूं। ठीक सै। इतना भुंडा मुंह मत बना। ठीक सै, हिसाब सरीखा देख के खर्चा कर ले, इबकाल तो मैं कर दूंगा कुकरे। हाँ, बेरा था मन्ने कि आप दे दोगे मन्ने रुपये। तो इसका मतलब यो कोनी तेरे आगे हाथ खुल जाएंगे। किताब भी लेके आणी थी कॉलेज की। यार, आंगली पकड़ के पोंचा मत पकड़ा, देख। कै तो किताब ल्या अर कै या तेरी पार्टी संभाल ले। तो कई दिन हो गए मन्ने कहती आणे आप तै कि किताब लेके आणी है। तो इब क्यां की किताब आऊंगी, पीछे ल्या के तो दी थी। तो वो तो फर्स्ट सेम की थी, सेकंड सेम की लेके आणी है। तो इसका मतलब पूजा की भी आऊंगी। पूजा की भी आऊंगी, मेरी भी और अमित की भी। मेरी, एक काम करो, मन्ने बिठा आओ तम बाजार में। नू क्यों बोलण लाग रहे हो? और के बोलूं तो, मन्ने और किमे दिखता तो कोनी बे। अब स्टार्टिंग में नू करण लाग गए कि मन्ने बिठा आओ दुकान पे, पढ़ ले जरूर हम। तो मेरे तै तन्ने नू कोनी कही थी अक आगे मैं पार्टियां में जाऊंगी, थोड़े इतने खर्चे होंगे। तो मैं जाऊंगी तो पार्टी में, कॉलेज में है पार्टी, के किते और जाऊं मैं? आपने तो वाए बात है, मेरे गेल खसी है बस। अरे देवी जा, देखूंगा किमे कोए राह घाट घालांगा तो। हाँ, किताबां की तसल्ली कर दियो, क्योंकि नोट्स बनाने मन्ने शाम ने। इब्बे मंगा दूं सारा सौदा? शाम सिक ले आइए। गर्मी की सी आग पड़ी है, माखी अर मच्छर सब की मार गिरा। सही हो गया काम। हाँ भाई, लत्ता लत्ता गेर लिया रे सर पे, लू हमने वाणन लाग रही, मर जाएगी लू। कोनी याद रहंदा बाबू, सारी हाण। ले, देख, वो तेरा काका चंद्रपाल आया था, उसका छोरा बीमार हो रहा है, अस्पताल में एडमिट करवा रखा है, लुआं नै मार गिरा। अच्छा। और? तो गर्मी के थोड़ी सै बाबू, ताते बळदे चाल रहा है। बस ताते बळदे चाल रहा है, जिद्दा था, बचाव में बचाव भाई, पाणी पात पींदे रहा करो। अरे एक दो वो भर दिया करन भाई, वो पर वो ठेकरे ठाकरे तो राखे पाणी के, रोज घाल दिया करो, तब कहीं जनावरां ने भी तो चाहिए पाणी पीण ने। बाबू, कितने काम हो जाए, के के याद रखूं? भाई, एक आध दम तू घाल दे, एक आध दम तेरी माँ घाल दे, काम तो हो जा, मानू हूँ, पर ये पक्षी भी अपना ही सहारा है, इंसान का सहारा है सबकी। कहो तो तू भी ठीक सै। अच्छा, वो मैं तो बातें करनी भूल गया था, याद आएगी चोखा कि मैं पिछड़े दिए बाबू। अरे पैसे तन्ने ल्या के अलमारी में धर राखे, ले जाओ ना, मैं तो कौन नाटा है। तो ये तो बाबू, उसके मेरे काके के सै, खाद, बीज, बाई, सारा सौदा आपका धोरै तै ला रख्या है उसने। कर दिया काका हिसाब। और वो सांझ तड़के में लेण आला है रुपये। कै रुपये बन रहे हैं उससे, तेरे काका के कितने बने इब का है? बेरा नी, 13-14 हजार रुपये बैठ रहे हैं उसके भी। भाई, खेती में भी देश में ना खर्चा हो है, तेरे काका की के गलती है? इबका खाद भी दो कट्टे फालतू पड़ रहे हैं, दो डीएपी के फालतू गेरे। बाबू, तेल भी महंगा हो रहा है, और तेल तै ही चल रहा सारा सौदा। भाड़े तो बढ़ने थे आपे। तो भाई, बोझ मत मैं भी ना ले रहा। क्यों, रुपये थे तो बाबू तेरे धोरै? अरे थे, 5-6 हजार रुपये पड़े थे। बताऊं थारे, वो तेरा काका चंद्रपाल आया था, उसका छोरा बीमार हो रहा है, वो ले गया, बोला, 2-4 दिन में दूंगा, छोरा एडमिट करवा रखा है। तो बाबू नू तो दिक्कत हो जाएगी फिर यार। उसका हैजा हो गया, और ये ख्यास करदे कोनी, ना तो लासी पाणी घणा तै घणा ले नहीं इस टाइम में है। तो पाणी की कमी तो हो सै बाबू, सारा सौदा है, पाणी की पूर्ति रखे तो किमे कोनी हो है। एक लुआ तै बच के रह लियो वैसे। पींदे तो कोनी, के पीवांगे तो फ्रिज का पीवांगे, वो तो बाहर आगे जागी, के सुगराऊं वो हो जाएगा, भीतर में जम जाएगा। तो बाबू, इब इनकी कॉलेज आले के सेकंड सेमेस्टर की किताब भी आऊंगी। तो भाई, 2-4 दिन डट के ले आवांगे, तेरा काका दे के जागा जिद्दे। बाबू, घर का काम कोनी अपना, पढ़ाई सै वा, 2-4 दिन रुके कोनी। ना रुके तो भाई, किते और तै ल्या के दूंगा, ना फिर बैंक में तै कढ़वाने पड़ेंगे। तो ल्या किसे और आगे जाओ बाबू, किमे खाता में भी पड़े होंगे। अरे खाता में तो पड़े हैं, फिर उड़ानी 4 बज रही, कौन बैंक वाला देगा, तड़के ही बनेगी वा बात भी। आज तो मन्ने लगा दिन ही खराब सै। दिन खराब के होता भाई? है, पहले तो रुपये तेरी माँ ने लगवा दिए, भैंस ले आके दे, भैंस ले आके दे, पूरी 1,20,000 की आई सै, और वा भैंस 80,000 की सै, बता। नूना फिर वा बाड़ी बुआई थी 2 किल्ल्या में, वा करंट होगी। अब पीछे 2 दिन पहला आराम कर से आई, वो जदे तो इतना खर्चा बैठ गया। भाई, वो ऐसा खर्चा तो लग गए है जमींदारी में, ये वो के अपना हाथ में राम गूंद गेरेगा तो भाई, वो होएगी करंट तो। वो कहो भी मेरा काका तो बोला, मेरी ये तोड़ कोन डटी। वो तो कहो था, बोला, दो एक दिन और रुक जा, बोला, आराम ना कर लेण दे, वो वाणा सा झड़ बता रख्या है, के बेरा कद गेर देगा बूंद। अरे कोई नहीं, तो वो तो लिख रखी थी, वो होगी भाई, जाम जाई पाणी पुणी ला देंगे, तड़का जांगा तड़के ही। देखा है तड़के तड़का एक बारी करंट फोड़ की, जो टूट गई तो ठीक सै भाई। ना तो फिर अरे दोबारा। किम्मे ना फूटै, पाणी ला देंगे, जाम आवैगी। देखांगे बाबू। इतनी हद, एक खोदी फालतू मार देंगे। अरे खेचला तो सही बाबू, खर्चा भी बढ़ गया अर खेचला भी बढ़ गया। हाँ, मैं अर तेरी माँ जावां तड़कै ए, ला आवांगे। अर तू अपने पल्ला तो नहीं बाबू, एक तो यो खाता है ना, सीर का मत रखा है कि मेरी माँ के बेरा कित तोड़े जा रही होगी, आड़े म्हामी बाट देखी जावांगे, उसमें ना रुपये कोन्या लिकड़ेंगे। भाई, तू तेरे एकला का क्यों ना करवा लेंदा फिर? मेरे बस की कोनी बाबू, ये अटरम पटरम यार, खामखा खर्चे बढ़ेंगे, रुपये बरते जाएंगे, फिर देखी जाओ मुंह कानी। ये म्हारले खाते में तू रुपये गिरवावेगा तो नहीं बनेगी भाई। अरे, ये बुढ़ापे में तो साझा रह लेण दो हमने। ओहो बाबू, तू तो मेरे आँख का गल्ला ही जागा दिखा है। गल्ला जाण आली के बात है भाई? और? ये बुढ़ापा में बता न्यारा खाता खुलाऊंगा, ये तेरी माँ न्यू सोचेगी, इब यो न्यारी गाठी करेगा। तो मैं नू कोनी कहंदा न्यारे हो लियो, मैं तो खाता ही न्यारा करवाण की कहूँ सूं, यो पड़्या रहण दो सीर का, एक न्यारा और करवा लियो तेरा। तू न्यारा खाता करवाओगा ना, तो तेरे माँ का मन में तो न्यू जागी, अक इब यो न्यारा होगा। मैं कह दूंगा मेरी माँ ने। तेरी माँ न्यू को समझा ना। मेरी माँ तो के बेरा कहवेगी कि ना कहवेगी, मेरे मामे जरूर कह देंगे। बस तो फिर, अर वो फिर तेरा मामा जगदीश, हाँ। किसा बल्ला सै, हैं? सही है वो तो। भाई। माणस ए बढ़िया सै, एक पौवा पियोगा और एक बोतल का नशा दिखाओगा। एक बोतल, और वो पौवे के पूरे ना हो लेंगे, इतना सोवे कोनी। फिर सबकी माँ भाण एक अर बेरा नी के के टर्म। अब इसलिए जी सर में दर्द कर दिया। फिर तन्ने उड़ै तै ल्याणी जरूरी थी। अरे के करूं, तेरी माँ का भी दीदा डटता हो, मेरा भाई दबाओगा, मेरा भाई दबाओगा। तेरा कोन डटता बाबू, साळ्यां बिना तेरा भी कोन जी लागता। हाँ, साळ्यां बिना। भाई तन्ने भी ससुराल का चूरमा भावै है। साले प्यारे हो इसे। ल्या, नोहरा कानी जाऊंगा, भैंसां ने पाणी पूणी प्याऊंगा। इतना कह दिए तेरी माँ ने, बढ़िया ने आ जाएंगी, सानी गेर देंगे, धार धूर काढ ल्याऊंगी। फिर मैं नहीं जा आऊंगी बाबू, ये तीन तीन जने दुखी होगे। अरे तीन तीन के दुखी होंगे, चर लेंगे जी, फिर मैं जोहड़ कानी ले जाऊंगा उन्हें, इतनी गर्मी रही, लुटा के ल्याऊंगा थोड़ी देर जोहड़ में। ठीक सै बाबू। हैं, उरै बैठा बैठा के करूंगा? और मेरे काका सुरता कहनी और जाके आइए। जाके आऊंगा। इनने भी दादा घणा बीमार हो रहा है। दो तीन बार बेरा लिया उसका तो। हाँ। के हो गया पूजा, तेरे बाळां के जमा ए टूट गए तो? माँ, बेरा ए कोनी कि मैं, पाणी भी इसा आ रहा है। पाणी इसा कोनी, शैम्पू लगावै तू इतना, मुल्तानी माटी गेल धोया कर। फिर शैम्पू तो अच्छे होवै हैं। शैम्पू किसने आच्छे करे थे, निरा केमिकल होवै इनमें, ये सारे बाल टूट गए, मेरे भी कोन टूट रहे इतने तो। मैं है ना मुल्तानी माटी गेल धोऊं। ठीक सै। और फिर घी घालूं। तू तो शैम्पू गेल धो के मेरा साळा का लगा लेगी वो दूसरा तेल। ए माँ, तेरा यो घी मेरे पे कोन घाल्या जावे, तन्ने तो उस तेल में बांस आवे और मन्ने तेरे घी में बांस आवे। ये शैम्पू लाओ, ये तेल लाओ, भांत भांत के, जद ते ये बाल कोनी रह रहे। पहली है ना घी घाल्या करती और दही गेल और मुल्तानी गेल धोया करती, इतना मोटा चोटा होया करदा और खिच्चा लग बाल जाया करदे। अरे ये चार चार आंगल की चुटली रहवे, भूंडी लागे पूजा जमा ए। ए माँ। हाँ। स्कूल में जाऊँ, मेरा टिफिन पैक कर दिया के? कर आई थी के? भाभी ने घाल दिया होगा माँ। ठीक सै तो देख ले, रसोई में होगा बेटा। ठीक सै, बाय माँ। बाय। नहीं हो तो मन्ने बोल दिए, घाल दूंगी। तू कोन जांदी है? माँ, मेरी आसंग कोनी। आसंग कोनी? सिर घूमे, आज गर्मी कितनी हो रही है। फिर वो स्कूल में के कहा करता, हम गैर हाजर के वा लाग जाएगी। ए माँ, किम्मे कोनी होवे। ए, तेरे क्या हो गया ये? किसका क्या हो, क्या गैर हाजर लाग गई? या स्कूल में को जांदी ना, न्यू कह आसंग कोनी माँ, फिर वो के गैर हाजरी का। ए पूजा, क्यों रे बेटी, कई दिन हो ली देखती है नी, तू न्यू कुणमणी सी रह है, खुश ना रहंदी, किमे बात सै के? किम्मे बात कोनी बाबू, न्यू आसंग कोनी आज मेरी। ये मास्टर किमे कहे है स्कूल में तो बता दे, मैं चाल पड़ूंगा। किम्मे कोन कहे बाबू, स्कूल के हो था, कॉलेज में जावां हाँ। ओ जो भी। कॉलेज ला ले बेटी, किम्मे भी सै हमने, हाँ, हाँ। वो स्कूल लागे सै। कोई किम्मे कोन कहे बाबू। चल ठीक है। ढंग तै खाया कर किम्मे, हैं? तू तो न्यू रो रहा है, जो तो और किसे का आ रही, अपने घर में कोनी। हाँ। हाँ? ए माँ, ढंग सर तो रहूं, इब टेंशन हो रही है, पेपर है इब अगले महीना में। पेपरां की टेंशन है, पढ़ा है न्यू सड़ सड़ लिख दिए। पढ़नी है बालक, पेपरां की चिंता होती भाई। और जा आसंग ना, तेरी माँ ले जाएगी, इस छोरी ने डॉक्टर के दिखा ले। हाँ। माँ, मेरे गर्मी का हो रहा है 2-3 दिन तै। फिर मैडम ने भी कही थी, न्यू बोली तू ठीक हो जा पहला, फिर आण लाग। बता, ई बतावे है, मेरा गर्मी का हो रहा है। तो तेरी माँ ने बतांदी, डॉक्टर के दवाई दवा के ल्यांदे, पूरा बैठेगा कि के वो। मैंने कहूँ हुई, अपना भैंस ले रखी है, सांझ ने बिदाम भेऊंगी और तड़कन में छोल के और ठंडा दूध में वो कूट कर तरड़ा के पी लिए, गर्मी दूर भाज जाएगी डॉक्टरां तै तो। अरे इसने खांड गेर का तो पिला दही दिए ना तड़के तड़के, अपने दूर भाज जाएगी। वो भी कर दूंगी। बाबू, ये कोनी बांधे मन्ने, ना दूध बांधा, ना यो दही अच्छा लागदा। देख ले। जिद्दे तक गर्मी सै 10 है, आध बिला दही खांड गेर के तड़की पियोगी ना, बावली गर्मी तो तेरा लो पासा भी कोन पावेगी तै। अर चेहरे पर ललक आ जाएगी। अर न्यू कहूँ, ये छुट्टी छाटी कद पड़ेंगी तेरा उस कॉलेज की? माँ, इबे रह रहे हैं 5-7 दिन छुट्टियां के। रह रहे हैं, वो तेरी बुआ का फोन आए जा, के बेरा ओड़े तो पड़गी छोरियां की छुट्टी। ए माँ, मैं कोनी जांदी मेरी बुआ के, तन्ने बेरा है के ओड़े सारे दिन उनकी सुने जाओ, उनके बालक के कोन मानदे। सुणन नै तन्ने तो लाडां बुलावै, तन्ने क्यों सुणन नै बुलावै? अरे लार शक्कर का तो तेरी बुआ तन्ने बुलावै। हैं? बाबू, मेरा जी कोन लागदा ओड़े। वो तो करे फोन में, "ए मेरी पूजा, ए मेरी पूजा, एक के भतीजी, एक के भतीजी," तन्ने गैर दनी कह दिया। अमित रै खिंदा देंगे, अमित रह आओगा 5-4 दिन। वो जाया होगा, सही है बाबू। हम दोनों भाण भाई जाए बेटी। माँ, फिर मेरी बुआ का तन्ने बेरा है ना, उड़ै जाए पाछै आणे कोन देवे एक महीने तक। ओ नहीं, उड़ै तेरा ब्याह कर दी वा। जा, यार अपना अमित घर जागा, ना जी लागे ना, तो मैं कह दूंगा तेरी बुआ नै, 5-4 दिन हांडी बेटी, उनका भी रीरा मिट जाएगा। रहण दे, धक्का ना करे, धक्का करे ओड़ा टाबर बीमार हो जा करे है, ना जी करे तो रहण दे, फिर तेरी बुआ आड़े बैठ जाएगी। पूरा आओगी, मैं तो आड़े मिल लूंगी। ए, तेरी बुआ नू उरे बुला लेंगे। और के? वो डांगर ना को डूंगर, बालक धीणा खा जाएंगे अपने बैठी। और के? नो, मन में शहर में ना उनका जमा बिजा बिजा घर है माँ, कोई आंदा नहीं, जांदा नहीं। हाँ बेटी, और तन्ने शहर में ब्याह देगा तो तेरा बाबू? मैं तो कोनी करवाऊं शहर में ब्याह भी। ले, या तो बात का बेरा पट्या, गाम में ब्याहनी पड़ेगी। और शहर में तो कित ब्याहवांगे? ले, वो तो संजोग हो, ओड़े ब्याही जाओ, के बेरा शहर में भी देखना पड़ जे। ये बात ना तो फोड़न न रहण दे। हाँ। इस छोरे ने रोटी टुका खुआ के और वो डॉक्टर के ले जा। पाछा वो तो फिर वो लगड़ जाएगा गाम में की तोड़ा है। मेरा को हांड्या जाने। मैं इतना उसने कह दे, प्रदीप ने फोन कर देगा और घर आए दे जाएगा तू। प्रदीप तो जा लिया ड्यूटी पे। फिर ड्यूटी पे फोन तो कर सका है, फोन तो ले रहा गेला है। ये परले पाने में घर उस डॉक्टर का, हांडे जा माँ बेटी, गाला में कुतड़े हो लाग गया। ईब तो पावा है, वो तड़के 11-12 बजे ताई तो पाछा जा है गाम में। बाबू उसने आड़े तो दुकान ठा ली, वो चौक में कर ली, इतनी दूर कौन जावे? चौक में ले गया? और? अड़द कट्ठा ले गया वो। ला, तेरे बाबू ने बेरा कोन, 6-7 दिन हो गए। तो ये मैं तो इन्हें गया है ना, सो कै दिन हो लिए। इब उसने दुकान बढ़ाई से, मतलब बड्डी कर ली। हाँ। और आड़े यो छोटा पड़या करता। तो ठीक से, तेरी माँ ले जाएगी, 11-12 बजे तक तो बैठा ही उड़े। बड्डी कर ली तो और घणे मरीज आओगे, तो फिर तो पावे ही पावेगा उड़े। हाँ, मैं भी जाना बाबू बेटी, मैं घर के और काम कर। ए माँ, मेरे पे कोनी चाल्या जा इतनी दूर, घरां आवे तो आ जाएगा, नी टाल कर दे, मैं तो किमे नी दवाई नहीं, मैं फिर बुला ले आऊंगी, मैं जा आऊंगी, ग्लूकोज ला जाएगा घर तू आके। जागी, मैं जाऊंगा, मैं ले आऊंगा बुला के। ठीक है। बाबू, तू प्रदीप कने फोन करके फोन करवा दे, उसके धोरे नंबर से उसके। बहू हाथी चोर मरवाण में बेटी कोई फायदा कोनी, मैं जाके बुला के ले आऊंगा। ठीक है। और बावली उड़े चाल ना, डॉक्टर 100 ढाल की दवाई दिया करे, ये वो झोले में आधी दवाई ले पाओगा, आधी को ले ना, पूरी दुकान ठा के ले आओगा, सारा बेरा उसने गर्मी छेद रही होगी, चा ताप हो रहा होगा। हैं? ठीक से, तू क्या माना लिया, मैं इब्बा जाऊं, छेड़ छेड़ क्या काम जा लिया, बुला लिया। ठीक से। अरे ना पावे ना तो कह ही उनके घर क्या ना का भाई, म्हारी छोरी की आसंग कोनी। ए माँ, तू भी के माथा मारण लाग जा बाबू गैल, तने बेरा है ने। माथा न के बे कहूंगी इसी सी बात, जै घणी बीमार पड़ जाए, नू कह देगा, तो हमने बताया कोनी, माँ बेटी ता मन में राखो बात है। यार अंकित, ये पापा रोज की रोज मिल ना पावा। क्यां तै ना मिल पावा? क्यां तै के? घर ने बेरा पाट गया तेरा और मेरा। घर ने बेरा पाट गया? हाँ। अरे, वे नू कह के तेरा कॉलेज छुड़वावांगे। फिर तू क्यां तै डरे है? डरूं भी ना के, इतनी बड़ी बात होगी और तू नू के डरे भी ना। अरे बेरा ही तो लग गया है, इसमें डरण वाली के बात है? आज नहीं तो कल बेरा तो लगना ही था। तन्ने तो डर कोन लागे, लेकिन मन्ने तो डर लागे है। अगर मेरे माँ बाप ने और भाई ने बेरा पाट गया ना, मन्ने तो जित्ते जी मार देंगे, कित्ते की भी ना रहूंगी मैं तो। नू कुकर मार देंगे जित्ते जी, मैं रहा तेरे गैल, और तेरे ती किमे कहो ना, बस एक बार फोन मार दिए, आगे का काम मेरा है। हाँ, घणा गुंडा है ना तू, तू सब ने मार ए देगा। जिस दिन तेरे ऊपर किसी ने आंगली टेक दी ना, आग ला दूंगा। दिखे हैं तेरे लक्षण, आग तो लगा ही देगा तू। कदे तू मजाक समझदी हो, तन्ने बेरा कोन मेरा, मैं सारी हाण मजाकां में नहीं रहा करदा। हाँ, तू क्यां ना मजाकां में रहो था, मैं मजाकां में रहूं हूँ। मैं तो मजाक करूँ ना, सारी बात जो बोलण लाग रही हूँ, है ना? तन्ने सारी बात मेरी मजाक के लागे है। जब तेरे ते प्यार होया था ना, जब मैंने नू नहीं सोची थी, तेरा आगे कौन है, तेरे पीछे कौन है, जो किमे है, मेरे खातर बस तू है इब। हाँ तो तू जल्दी कर और मन्ने उड़े ते ले चाल, बस मैं तेरे गैल रहना चाहूँ हूँ, इब इस गैल ना रह सकती मैं। तो यही बात है ना, इब मैं तन्ने रहन भी कोन दूँ इस गैल। हाँ ठीक है, तो जितना जल्दी हो सके ना तू आ जा और मन्ने ले जा। ठीक है। अगर इब उनने नू बेरा पाट गया ना कि मैं तेरे ते मिली हूँ, तो मन्ने जित्ते जी मार देंगे, सोच लिए। जितना जल्दी हो सके ना, उतना जल्दी आ जाइए। अरे, मैं जाऊँ हूँ। ठीक है, संभाल कर, ये फोन करदी रहिए, कदे फोन भी नहीं करे। फोन तो जब करूंगी जब मन्ने टेम लागेगा। सब दिन मेरे गेल गेल हांडी जाए वे। गेल गेल हांडी जा है, इसे तरह के 24 घंटे तेरे गैल रहे हैं वे। ठीक सै तो, इब तू मन्ने छोड़ आ, कई बार होगी है। ठीक है, चल। हाँ। चल। चलो। हाँ। वीरान कड़ेगी। माँ। तू क्यां तै भाज रहा? के हो गया? माँ, बात ऐसी हो रही है। के हो गई? समझ में कोनी आंदी, बताऊं किस मुंह तै? माँ, मेरी भाभी ना गलत चाल रही सै। के कहण लाग रहा है मीत तू, हैं? माँ, सही कहण लाग रहा हूँ, मैंने अपनी आँखां से देखी है। मेरी भाभी ने एक छोरा तै ना मोटरसाइकिल पे बैठ के बात करण लाग रही थी, our new कहण लाग रही थी कि आपां ही भाज जांगे। वाह रोइयो, फिर मुंह पर मारदा, छोरा अपना गाम का है कि किते बाहर का है? मैं कोन जाणदा माँ, कुण सै वो। हाय बेटा। माँ, अपनी इज्जत का बट्टा लावेगी। और पूजा ने तो कम से कम बतानी थी माँ, उसे कॉलेज में तो पूजा जावे। मैं न्यू कहूँ बेटा, तू भी ना जिक्रे छेड़े, कोई बात कोनी है, इन बातां में घर उजड़ ज्या करे हैं। माँ, जिक्रे क्यों ना छेड़े, अपनी इज्जत उड़न लाग रही। के बात होगी? के बात होगी? हाय बेबे, तने न्यू बेरा था ना भाभी गलत चाल रही है, फिर भी तने माँ आगे बताई कोनी। भाई, न्यू तो सोच ले, अपनी इज्जत उड़ेगी बाहर ने। हाँ तो न्यू सोचे तै भाभी गलत काम करे कोनी। मेरी बात सुन ले, हैं? चल, इसने कोनी बताई, तू बता देगा, तेरे बाबू ने बता देगा, प्रदीप ने बता देगा, फिर, हैं? तो नाश हो जाएगा घर का। तो माँ, कम से कम समझाओ तो गे। कोई बात कोनी, कोई टेम किसा हो, कोई किसा, उसका आप समझ में आ जाएगी। कोनी समझदी भाई वा, मन्ने भी घणी कह के देख ली, जब तो मैं चुप बैठी हूँ। माँ, इसी तो वा बालक कोनी, समझ में आनी होंदी तो इबनै समझ में आ जांदी। तो इस घर का नाश हो जाएगा माँ, तो बेटा, गाम राम में बोलण जोगे कोन रहांगे। तो ये तो मेरा बाबू छाती चौड़ी करके चाले है, फिर नाड़ नीची करके चालना पड़ेगा। इसे बात की मारी तो मैं चुप बैठी हूँ। तो मन्ने न्यू बता, अपने घर में कमी के है? हैं, इब दाई मस्ताई बाहर धक्के खावे तो भाई उसका लिहाज कोनी हुंदा, हैं? अरे पीसे कानी तै ला ले, काम की नी कहंदे उसने, उसने किमे न्यू नी कहंदे भाई, क्यों आई आई, क्यों सवेरे जावे है, ना प्रदीप टोकदा, अर फिर भी भाई गलत चालेगी ना, तो उस बरगी बेहूदी कोई कोनी। माँ, ताम बताओ चाहे ना बताओ, मैं बापू आगे और भाई आगे, दोनों आगे बताऊंगा। पागल हो रहा है के बतावेगा? बेबे, जरूरत कोनी बताने की। बेबे, पागल तू हो रही है। ए छोरे, प्रदीप का इतना गुस्सा है, उसने मार देगा और फिर बेरा है अपने गेले के बनेगी। लोग न्यू कहेंगे, इनने माँ बेटियां ने मरवा दी, प्रदीप ने मार दी, और उसका माँ बाबू तो है ही इसे। हाँ, और जेल में बैठे पाओगे बेटा। माँ, कम से कम प्रदीप ने बेरा तो लागना चाहिए, वो भाभी पे कितना विश्वास करी बैठा है, उसने भी तो बेरा लागना चाहिए कि वो विश्वास ने तोड़न लाग रही है। मुंह पे झूठा कुहा देगी वा, के सबूत ले? हाँ, तो सबूत मैं ले रहा हूँ। हाँ? सबूत मैं ले रहा हूँ। या देख लो। माँ। अरे बेटा, प्रदीप ने ना दिखा दिए। ना माँ, मैं दिखाऊंगा। माँ। क्या कह दिए? ये माँ के कह दिए? ये वो ठोडे हुआ जान तो मार देगा उसने। किमे कोनी मारे माँ, अगर या ये तो बाइक पे बैठ के घूमे है, काल या भाज भी जाए। मेरा भाई सै कड़ै माँ, न्यू बता पहले। आड़े होगा, चाहे तो ऊपर जा रहा होगा, चाहे घेर कान जा रहा है। मैं बुला के ले आऊंगा। ओड़े घेरना है, पाछे। चल। ए, यो तो इब्बे माचेगी लड़ाई तो। भाई, भाई। क्यां तै हांफण लाग रहा है, ओए? भाई, मेरी भाभी। के हो गया तेरी भाभी का? भाई, मेरी भाभी ना गलत चाल रही है। बकवास कर रहा है तू। भाई, बकवास कोन करदा, मेरी आंख्यां देखी बात बताण लाग रहा सूं। आंख्यां देखी बात है? हाँ, और देख, विश्वास नहीं होंदा तो यो देख ले। के अमित, तेरे भी समाई कोनी होंदी, तेरे बाबू आ जा रे घर आज। माँ, मेरे धोरै कोई सबूत कोनी था ना, इसे मारी मैं इतने दिन चुप थी। तो फिर बेटी, माँ। ठीक थी तू, चुप थी तो। तेरी तो मैं जान काट दूंगा। तो बात तो बता दो, क्या होगी है? भाभी, वा बात बता दे ने, जिस बात तै बताण ने हम दोनों बहन भाई बाहर जावांगे। हाँ, या बात तो मैंने बताई कोनी। तेरी बाहण गलत चाल रही है। मेरी बाहण गलत चाल रही है, हैं? हाँ, गलत चाल रही है। अर मन्नै जब इसतै नू कही कि मैं तेरी बताऊंगी, तो या उल्टी मेरे तै नू बोली कि मैं तेरी बताऊंगी। मेरी तो जब बताओगी ना किमे देख्या होगा तन्नै। देख। शरमा ल्यो किमे, ना लोगां नै तमाशे दिखाओ। हैं? के है यो? और मैं इसे डरता म्हारी बाण गलत चल रही है। बोल। गलती होगी। बस, यो आया करे, कोई और बात ना हो। ये गलती के लायक है के तेरी, हैं? कह दिया गलती होगी, माफ कर दे। और कोई ड्रामे, किमे और बात सीख ली हो? ड्रामे थोड़ी करूँ हूँ। अरे बेशरम, तू इस छोरी के ऊपर आरोप लगाण लाग रही है, तन्नै शर्म कोनी आई के? जी तो इसा करै तेरी आड़े घेटी बोच के खत्म कर द्यूं तन्नै। मेरी माँ तो इतना मुंह धो रही थी ना, मेरी बेटी बरगी है, पढ़ लिख के नौकरी लागेगी। माँ देख ले, मन्नै यो सिला दिया तन्नै पढ़ाई, इतनी लिखाई। ये झंडे गाड़ देगी म्हारे, हैं? जब मेरी छोरी आज इतनी न्यू पा जांदी ना, मैं तो जान तै मार देंदी। कर माँ, इनके घरां फोन कर। ना जी, गलती होगी, मेरे माफ कर दो। हाँ, छोड़। बेटा, के फोन करां? फोन तो कर द्यांगे, फिर इसमें उनकी के गलती है? सारी गलती इसकी है भाई। मैं मानू हूँ कि मैंने बहुत बड़ी गलती कर रखी है, लेकिन मैं माफी मांगू हूँ, आगे तै कदे भी इसी गलती नहीं होगी। एक बार है ना, सोच के देख, तेरी या गलती माफी के लायक सै कोनी। 1 मिनट लागेगी तलाक देने में, और तेरै घरां बिठा दूंगा। ना जी, इसा काम मत करियो। हाँ, सबूत भी ले रहा है, किसी की कहने की जरूरत भी कोनी। माँ, मन्नै बेरा है कि मेरे पे बहुत बड़ी गलती हो रही है, लेकिन मन्नै माफ कर दो, आगे तै कदे भी इसी गलती नहीं होवे। बेरा है, मैं क्यों चुप बैठ्या हूँ? उन तेरे माँ बाप की कोई गलती कोनी, उननै तेरे पर इतना भरोसा है, अक म्हारी बेटी उड़ै जाके बढ़िया ढाल घर का काम चला रही है, उनकी इज्जत बढ़ाण लाग रही है। उननै के बेरा म्हारी इज्जत तो रोड़ां पर नीलाम होंदी हांडै है। ना। न्यू कर माँ। आगे तै कदे भी इसा काम ना होगा। काम तो इब मैं बताऊंगा, के होगा। इब भी मन्नै माफ कर दो। कर दे बेटा। छोड़। मन्नै बेरा है कि मन्नै आपका विश्वास तोड़ा है। प्रदीप। एक बात माँ। हाँ। इसका घर तै बाहर जाणा बंद, कॉलेज में जाणा बंद। इसनै कोई भी चीज चाहिए, पूरे ल्या के दो। फिर भाई, लास्ट ईयर चल रहा है। लास्ट, छोरी। ठीक कहने लग रही। तन्नै भी उरे घर में रहणा है के? अपनी पढ़ाई पूरी कर, आगे काम म्हारा है, तेरा ब्याह करणा है। ठीक सै भाई। या आगे पढ़ाणी है। और तू नू मत सोचिए, अक जो पहले भरोसा था वो दोबारा जुड़ जाएगा, क्योंकि भरोसा इतना जल्दी कोनी जुड़या करता। और एक बार टूट्या पाछै वो क्या करै, तागा में गांठ पड़या करै। इननै के बेरा माँ, इननै अगर किसी की इज्जत हो, के कह दियो इसनै। जब पढ़ना नहीं रह रही है ना, घरां बैठ के कर लिए, बाहर तो हम भी एक तर लाख तक कोन जान। आंख्यां में शर्म हो ना थोड़ी बहुत, चली जा मेरी आंख्यां तै, जा। अरे जा, नहीं और पिट जाएगी।